के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गोवर्धन पूजा है। अपने सभे के गोवर्धन पूजा के बधाई। आजे के दिन भगवान कृष्ण इंद्र के पराजित कैलन हल। बाढ़ और घनघोर बारिश से द्वारका वासी के रक्षा लेल भगवान कृष्ण गोवर्धन पर्वत के अपन अंगुरी पर उठा लेलन हल। गोवर्धन पूजा के दिन लोग अपन जनावर गाय बैल के सजावा हत, बथान में पूजा कर हत, जहां गोवर्धन पहाड़ के आकृति बना के एकरा पूजल जाहे। पूरा देश मनौलक धूमधाम से दिवाली। भारत के अलावे दुनिया के दोसर देश जहां हिंदू, जैन और सिख समुदाय के लोग रहा हतन, दिवाली मनावल गेल। यूएनओ में भी दिवाली मनावे के खबर है। भारत के अलावे Pakistan, Nepal, Myanmar, Sri Lanka, Thailand, Malaysia, Singapore, Indonesia, Fiji, Mauritius, Kenya, Tanzania, Australia, New Zealand, Canada, Britain, संयुक्त अरब अमीरात, अमेरिका आदि देश में दिवाली मनावल गेल। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ई बार दिवाली सीमा पर तैनात जवान सभे के साथे जम्मू कश्मीर के राजौरी में मनौलन। उ सेना के जवान सभे से कहलन कि तोहनी हमर परिवार है, हम यहाँ परिवार के साथे दिवाली मनावे अले ही। उ सेना सभे के अपन हाथ से मिठाई भी खियलन। रेडियो पर मन के बात में प्रधानमंत्री पूरा देश से अपील कैलन कि अयोध्या में राम मंदिर के फैसला आवे से पहले सगर शांति और सद्भावना रखल जाए। हरियाणा में भाजपा जजपा गठबंधन के बनल सरकार राज्यपाल सत्यनारायण आर्य मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर और उप मुख्यमंत्री के रूप में दुष्यंत चौटाला के करैलन शपथ ग्रहण। ई अवसर पर पक्ष विपक्ष के सभे नेता मौजूद रहलन। दुष्यंत चौटाला पूर्व उप प्रधानमंत्री देवीलाल के परपोता हथ। अमेरिका में सेना के जवान के हवाले से सूचना है कि आईएसआई प्रमुख अबुल बकर अल बगदादी उत्तर पश्चिमी सीरिया में मारल गए। एकरा से पहले भी बगदादी के मरे के सूचना 5-6 बार आ चुकल है, बाकी हर बेर ऊ कब्र से जिंदा होके बाहर आ जाए। ई बेर अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ट्वीट करके बगदादी के मरे के सूचना पूरा दुनिया के देलन है। छत्तीसगढ़ में 27 से 29 अक्टूबर तक आयोजित करल गेल है आदिवासी नृत्य महोत्सव, जेकरा में दूसरों राज्य के आदिवासी नृत्य आयोजित करल जात। दिवाली के दिन हर घर में होयल लक्ष्मी गणेश के पूजा। सभे कोई अपन घर के बाहरे बनैलन रंगोली, मिठाई और पकवान से कैल गेल पूजा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के गुरारू शाखा में काव्य चक्र के 29वां चक्र आयोजित कैल गेल, जेकरा में गुरारू के आसपास के कवि भाग लेलन। बजमे राही 292 के आयोजन कावर कॉलोनी पंचायतिया अखाड़ा में कैल गेल, जेकरा में शायर गुफरान असरफी, असलम सैफी, अमन शाह बरसी, नदीम जाफरी, खालिद हुसैन परदेसी, अब्दुल हनान सब्बा, सीन एन मुकीद, डॉक्टर आफताब आलम अत्तर, शाहिद निजामी, डॉक्टर अब्दुल मन्नान अंसारी, नौसाद नदा, महताब आलम महताब, डॉक्टर सुल्तान अहमद भाग लेलन। मुजफ्फरपुर में आयोजित राज्य स्तरीय एथलेटिक्स प्रतियोगिता में गया 9 गोल्ड जीत के लगतरिये चौथा बछर स्टेट चैंपियन के खिताब अपन नाम कैल। जहां तक मौसम के सवाल है, आज आसमान में बदरी है, लेकिन मौसम साफ और सुथरा है।